प्रेम किया था मीरा ने, विष पी के दिखा डाला। प्रेम किया हनुमान ने, सीना चीर दिखा डाला, सीना चीर दिखा डाला। और कहते हैं कि प्रेम इंसान को इंसान बना देता है, प्रेम पत्थर को भी भगवान बना देता है। जो मैं ऐसे जानती कि प्रीत करे दुखो, नगर ढिंढोरा पीटती, प्रीत ना करियो को, प्रीत ना करियो को। और भगवान कृष्ण बड़े भावपूर्वक मीरा जी से कहते हैं कि ऐ मीरा, काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी है? कृष्ण दीवानी मीरा, श्याम दीवानी। काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, हाय, काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, हाय। कृष्ण दीवानी मीरा, श्याम दीवानी, कृष्ण दीवानी मीरा, श्याम दीवानी। काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी है, काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी है? कृष्ण दीवानी मीरा, श्याम दीवानी, कृष्ण दीवानी मीरा, श्याम दीवानी। दीवानी, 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 ओ मीरा कृष्ण दीवानी, ओ मीरा श्याम दीवानी। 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 हंस के तू पी ले विष का प्याला, तोहे का डर तोरे संगे गोपाला। तोहे का डर तोरे संगे है गोपाला, तोहे का डर तोरे संगे है गोपाला। ऐ मीरा, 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 हंस के तू पी ले विष का प्याला, तोहे का डर तोरे संगे गोपाला। तोहे का काबर तोहे संग है गोपाला, तोहे काबर तोहे संग है गोपाला। तेरे तन की ना होगी हानि, तेरे तन की ना होगी हानि। हाय कृष्ण दीवानी मीरा श्याम दीवानी, कृष्ण दीवानी मीरा श्याम दीवानी। काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी है, काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी है। कृष्ण दीवानी मीरा श्याम दीवानी, कृष्ण दीवानी मीरा श्याम दीवानी। दीवानी, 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 ओ मीरा कृष्ण दीवानी, ओ मीरा श्याम दीवानी। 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 सबके लिए मैं मुरली बजाऊं, नाच नाच सारे जग को नचाऊं। नाच नाच सारे जग को नचाऊं, नाच नाच सारे जग को नचाऊं। ए मीरा, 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 सबके लिए मैं मुरली बजाऊं, नाच नाच सारे जग को नचाऊं। नाच नाच सारे जग को नचाऊं, नाच नाच सारे जग को नचाऊं। सिर्फ राधा नहीं है मेरी रानी, सिर्फ राधा नहीं है मेरी रानी। हाय कृष्ण दीवानी मीरा श्याम दीवानी, कृष्ण दीवानी मीरा श्याम दीवानी। काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी है, काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी है। कृष्ण दीवानी मीरा श्याम दीवानी, कृष्ण दीवानी मीरा श्याम दीवानी। भर दे रे झोली भर दे, भर दे, ना बहलाओ बातों में, ना बहलाओ बातों में। मैंने प्रीत जो तुझसे जोड़ी, मैंने लोक, मैंने प्रीत जो तुझसे जोड़ी, मैंने लोक लाज सब छोड़ी। मैंने प्रीत जो तुझसे जोड़ी, मैंने लोक लाज सब छोड़ी। मैंने प्रीत जो तुझसे जोड़ी, मैंने लोक लाज सब छोड़ी। मन की नगरी में हलचल हुई रे, मन की नगरी में हलचल हुई रे। मन के नगरी में हलचल हुई रे, मन के नगरी में हलचल हुई रे। मैं मीरा तू मोहन, मैं बन गई तेरी जोगन। मैं मीरा तू मोहन, मैं बन गई तेरी जोगन। मेरे मितवा, मेरे साजना, मेरे मितवा, मेरे साजना। मीरा कृष्ण दीवानी, ओ मीरा श्याम दीवानी। ओ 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 मीरा श्याम दीवानी। ओ मीरा श्याम दीवानी। ओ मीरा कृष्ण दीवानी। ओ मीरा श्याम दीवानी। ओ मीरा कृष्ण दीवानी। ओ मीरा श्याम दीवानी। ओ मीरा कृष्ण दीवानी। ओ मीरा श्याम दीवानी। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। वर्णानाम् अर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारो वन्दे वाणी विनायकौ। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम्। वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी। वरनो रघुपति विमल जस, जो दायक फल चारि। बुद्धिहीन तन जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार, सियावर रामचंद्र की। क्या? अभी-अभी हमन माया ल छोड़ के आए हन सत्संग करे बर। ठीक है, तो बोलो। अब माया प्रबल हे, अइसे संसार वाले कहिथे, वेद पुराण शास्त्र घलो कथे कि माया बड़ी प्रबल हे। अउ हमन सब निबल हन। माया प्रबल हे अउ हमन सब का हन? निर्बल हन। अब कइसे माया से छुटकारा पा सकबो? काबर हमर पास तो बले नइ हे। तो बल काकर जगह हे? जेन दुनिया के बनाने वाला हे, जे सबके रचना करने वाला हे, जे सबके स्वामी हे, सबके पति हे, माया के भी पति हे। कौन? भगवान ईश्वर परमात्मा, वो सबके स्वामी हे। सबके बागडोर ओखरे हाथ में। अउ दुनिया सब कठपुतली हे, वो जइसन नचावत हे, हम सब नाचत हे, है ना? तब थोड़ी कन 2 मिनट हरि नाम संकीर्तन करबो, अउ भगवान से प्रार्थना करबो कि हे भगवान, तोर माया अब्बड़ प्रबल हे महाराज, रात दिन हमला लपेटे रथे। खाली रात दिन माया माया हमर रटथन, ओखरे इशारा म हमर नाचत रथन। तो हे प्रभु, ते दया कर, अरे कम से कम ओतका समय तो कृपा कर, जब तक तोर कथा ला हमन सुनत हन, तब तक ये तोर माया हा हमर जगह मत आए, ओला ते अपने करा राख, ओला ते बांध, काबर तिही बांध सकत हे। एकर सेती मोर भाई बहन, 2 मिनट के लिए हरि नाम संकीर्तन, ओकर बाद फिर जैसे भी बनही टूटी फूटी भाषा में मैं मानस के प्रसंग ला बोले के प्रयास करहूँ। काबर के 60 बुध नास अउ 80 बुध खसी कस, त मोर जीवन में दूनों पार हो गे, है नी? चैन गे, बात गे, मझोत के दांत गे। न चैनो नहीं है, न बातो नहीं है, न दांतो नहीं है। त कइसे भला बोल पाहूँ? कहत रथों, अंते निकल जाथे, अंते त तुमन कहू ये का ढंग के मनसे। तो मैं निवेदन चाहूँ इसके लिए, इसलिए 2 मिनट के लिए हरि नाम संकीर्तन। राजा राम राजा राम, राजा राम, राजा राम, राजा राम, राजा राम, राजा राम। हरि बोल। राजा राम, राजा राम, राजा राम, राजा राम, राजा राम, राजा राम। राजा राम, राजा राम, राजा राम। सीता राम, सीता राम, सीता राम, सीता राम। सीता राम, सीता राम, सीता राम, सीता राम। मंगल भवन अमंगल हारी, राम राजा राम, राजा राम। मंगल भवन अमंगल हारी, राजा राम सीता राम। द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी, राम राजा राम, राजा राम। द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी, राजा राम, राजा राम। उमा कहूँ मैं अनुभव अपना, राम राजा राम, राजा राम। उमा कहूँ मैं अनुभव अपना, राजा राम, राजा राम। सत हरि भजन जगत सब सपना, राम राजा राम, राजा राम। राजा राम, राजा राम। राजा राम, राजा राम, राजा राम, राजा राम। राजा राम, राजा राम, राजा राम, राजा राम। सीता राम, सीता राम, सीता राम, सीता राम। राजा राम, राजा राम, राजा राम, राजा राम। सीता राम, सीता राम, सीता राम। राम। बोलो राजा रामचंद्र की जय। बोलिए सदगुरुदेव भगवान की जय। राम कथा के जम्मो सुनइया, धर्म अनुरागी, प्रेम अनुरागी, भक्त अनुरागी, संत समाज मन ला वात्सल्यमयी, ममतामयी, करुणामयी, प्यारी प्यारी माता मन ला, भारत के भविष्य नान नान बाल गोपाल मन ला, अब ये कार्यक्रम के जो आयोजक हैं, जो आयोजन करने वाला है मानस गोष्ठी के, वो जम्मो अधिकारी, पदाधिकारी मन ला मोर डहर ले बारंबार प्रणाम हे सज्जनों। अब आप मन ला बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद कि आप मन अतिक बड़े कार्यक्रम के आयोजन करके एक नया आयाम प्रस्तुत करे हो। ये घोर कलयुग में, एक भाग दौड़ के जीवन में ये सत्संग के आयोजन होना, राम कथा के आयोजन होना भी बहुत बड़ी बात है, बहुत बड़े मायने की बात है। तो ओ काम ला आप मन कर दिखाए हो, एकर सेती आप मन ला बहुत बहुत साधुवाद, धन्यवाद। मैं एक बात कहना चाहूँ, सत्संग तो बहुत सारा होथे, बल्कि एक कहे जाए कि गांव-गांव सत्संग होथे। कभी गीता के माध्यम से, भागवत के माध्यम से, रामायण के माध्यम से, या अउ अन्य कई कार्यक्रम के माध्यम से सत्संग होवत हे। और तुलसीदास जी के कहना हे, का कहना हे? बड़ी भाग पावही सतसंगा, अवसि होहि दुख दारिद भंगा। सत्संग के प्राप्ति होना कोई छोटे मोटे बात नहीं, छोटे मोटे बात नहीं। त कतिक बड़े बात हे, बड़े भाग, जेकर भाग्य बड़े हे। कतिक बड़े हे, कोन जनी कतिक बड़े हे, लेकिन बड़े हे, बड़े भाग, जिसका भाग्य उदय हो गया, बड़ा भाग्य उदय हो गया, उसी को सत्संग की प्राप्ति होती है। त हमन बड़े भाग वाले हन। का खाक बड़े भाग वाले? कहाँ गे रहे? कहूँ नहीं, का लाए? कुछ नहीं। त ये कोई सत्संग का? ये सत्संग टाइम पास करे बर जात हे, समझ में। एक कनी कोई त चल, ठिकाना नहीं परत। घर डहर चली, कहाँ गे रहे हो? वही ठिकाना नहीं परत। तो ये क्या सत्संग है मेरे भाई बहन? निवेदन है आप मन से, ये कोई मनोरंजन नहीं है। ये सत्संग मनोरंजन। अच्छा देखो, सत्संग के बारे में कहे गए हे, केकी अफर देखी तत्काला, काक होई पिक बकेउ मराला। ये सत्संग के अधिक बड़े महिमा बताए गए हे। यदि एमे कोयली आय, कोयली स्वभाव वाले आदमी, कोयल स्वभाव वाले, है नहीं? कौआ स्वभाव वाले, कौआ स्वभाव वाले भी व्यक्ति यदि ये सत्संग में आता है, तो जब वो यहाँ से जाता है, तो वो कौआ नहीं रह जाता, मेरे भाई बहन, वो कोयल हो जाता है, कोयल हो जाता है। तब ये सत्संग सार्थक है। और नहीं तो फिर जिही किहे हवस, कौआ कौआ हस, का काम के सत्संग, तो जीवन बीत जाही, कई जन्म धर डारबे, फिर कुछ होने जाने वाला नहीं। मैं एक उदाहरण के माध्यम से बताना चाहता हूँ। एक उदाहरण, कहानी। एक गांव में होत रहय अइसने राम कथा। त आगू जमाना में कथा ह रात के होय, है ना? कथा कब होय? रात के। त एक झन सेठ रहय वो गांव में। वो सेठ रोज जाय गा राम कथा सुने बर, रोज जाय। अउ 9 दिन के आयोजन होत रहय, त पंडित ह वो सेठ ला चिन्ह डारे रहय, आघू में बइठे हे। एक दिन पंडित जी कथे, सेठ जी कथे, "का महाराज, तिहीच ह रोज के आथस, तोर घर में तिही एकेच झन हस कि अउ कोनो हावे, लोग लइका, आई बाई, कोई अउ हावे कि तिही एकेच झन हस?" "नहीं महाराज, अउ हे।" "कोन हे?" "मोर लइका हे, मोर टूरा हे। बड़े दुकानदारी देख डारथे, संभाल डारथे, अतका बड़े उमर के हो गे हे मोर लइका।" "अरे भइया, त एक आदमी उहू ल नी भेजे करस गा?" "अरे उहू लाभ ले लिही, तेह तो स्वार्थी हो गे, तिहीच कथा सुने बर आथस, बाकी मन ला कपार देके धांध दे हस। अरे ओहू मन ला भेजे कर ना भइया।" "इही तो बात हे महाराज," अइसे कथे। "का बात हे?" "ओ लइका मोर अभी कोरा कापी हे ना, कोरा कापी हे वो ह।" "अरे, तोर लइका कोरा कापी हे?" "हाँ।" "अउ ते का कापी हस?" "मैं कार्बन कापी हूँ," कथे। अब ले बता, कार्बन कापी, है ना? कोरा रही तब लिखाही गा, कहीं लिखबे त कोरा कापी में लिखबे तब लिखाही नहीं, अउ कार्बन में लिखबे त वो का लिखत हे ते खुद नहीं देखन सकत। ओला जब टारबे नहीं, कोरा कापी खोलबे तब जानबे, जइसने लिखे हों कहिके। तो कार्बन के मतलब ये होथे कि लिखावट ल वो अपन करा नहीं राखे, वो दूसरा ल दे देथे। बस अइसने होवत हे। सुनत हमन हन, लेकिन लाभ ल कोई अउ लेवत हे। तो एक दिन का होइस, बड़े फजर के बेरा रहय, अउ ओखर रहय गल्ला के दुकान, शहर में गल्ला के दुकान रहय ओखर। त सेठ जी गे रहय वसूली में, अउ ओखर लइका ह वो दुकान में बइठे रहय, गल्ला दुकान में। एक ठन गाय आइस गा, काबर कि शहर में बड़े सुबह ले गाय मन अच्छा घूमत रथे, खाय मारे टकराहा। त मन घूमत रथे दुकान दुकान, घर घर, दुकान दुकान, शहर में अक्सर इही काम करथे गाय मन। त एक ठन गाय आइस दुकान में, गल्ला दुकान में। ओ दिन वो लइका गे रिहिस कथा सुने बर। वो पंडित के केहे में, जोर मारे में, वो दिन वो अपन लइका ल भेज दे रिहिस, "जा रे, पंडित ह रोज के मुँह च ल कथे, तिही जाथस कहिके। आज ते जा, फेर आज जाहूँ, अउ देखही तहन फेर कि ते आ गे, अउ तोर लइका ल नी लाने अइसे कहिके, तेखर ले आज ते जा," अइसे। अउ वो दिन वो लइका आइस गा। त ओ दिन का कथा होत रहय जानथो? का कथा कहत रहय पंडित ह? गौ महात्म्य के कथा। ओ दिन वो पंडित कहत रहय, सज्जनों, देवी और सज्जनों, गौ हमारी माँ है। ये मैं नहीं कहत हँव, पंडित कहत हे, पंडित मोला कहत हे, अइसे मत सुन। वो पंडित कहत रहय, मेरे भाई बहन, गौ हमारी माँ है। गौओं की रोम रोम में 33 कोटि देवता निवास करते हैं, इसलिए हमारा फर्ज बनता है कि हम गौ माता की सेवा करें, गौ माता की आदर करें, गौ माता का सम्मान करें, गौ माता की पूजा करें। यही हमारा हिंदुओं का धर्म है। लेकिन आजकल का होवत हे? कहीं नहीं होवत हे। त कतको चिल्लात रहना, कोई प्रभाव पड़ने वाला नहीं है। अब होवत का है? हजारों कटी रोज। ये सब गरुआ मन ला भर भर के कहाँ लेगथे रोगहा मन? हैं? मालवाहक में भर भर के कतल खाना महाराज। त काबर लेगथे ओला, पूजा करे बर लेगथे ओला? अरे भइया, पूजा करे बर नहीं लेगे, पूजई करे बर लेगथे। हजारों कटी रोज रोती कलपती, लहू की ये नदियाँ बही जा रही है। लहू की ये नदियाँ बही जा रही है, लहू की ये नदियाँ बही जा रही है। बड़ा जोर पापों का है कृष्ण प्यारे, बड़ा जोर पापों का है कृष्ण प्यारे, ये भारत वतन को चली जा रही है, ये भारत वतन को चली जा रही है। हजारों कटी, हजारों कटी। चरण पूज जिनका पिए दूध हंस हंस। अरे चरण पूज जिनका पिए दूध हंस हंस, उन्हीं आज गऊओं की हालत तो देखो। हजारों कटी, ओ हजारों कटी, रोती कलपती लहू की ये नदियाँ बही जा, लहू की ये नदियाँ बही जा रही है, लहू की नदियाँ बही जा रही है। यह हालत हमर मन के भइया। तो मोर कहानी अभी पूरे नहीं है। तो एक ठी गाय आइस ओ गल्ला दुकान में, कथा के प्रभाव वो लइका ल परे रहय गा। गऊ हमारी माँ है, गऊओं की रोम रोम में 33 कोटि देवता निवास करते हैं, इसलिए हमारा फर्ज बनता है कि गौ माता की सेवा करें, गौ माता की पूजा करें, गौ माता की सम्मान करें, आदर दें। अउ कथा के प्रभाव टूरा ल पर गे रहय गा। काबर सचमुच में वो कोरा कापी निकलिस गा, वो कार्बन कापी नहीं, हम सब कार्बन, वो कोरच कापी निकलिस, लिखा गे, अंकित हो गे ओकर हृदय पटल में। गाय आइस तहने, आओ गौ माता, स्वागत है माँ, प्रणाम गौ माता, आइए माँ। अउ दार के बोरी ल बढ़ा दिस उही डहर। चना दार के कीमत जानते हो? चना दार के बोरी। आओ गौ माता, आओ। चलो, पावन करो गौ माता, स्वागत है आपके। ओ, गाय हनी मगन हो गे गा, मारिस थोथना वो बोरी में। है नहीं, कहाँ अइसन पारी? वो तो डंडा खात रहिस रोज। आज दार खात हे गाय माता। ये कथा का प्रभाव। दू चारे मुंह खाय पारिस तो गा वो गाय हे, ओखर ददा आ गे। हाँ, ते रोगहा, तोर आँखी फूट गे रे, तोर आँखी चरचर ले फूट गे रे। काबर ददा कर? अरे, गाय हा दार ला खात हे, तहू नी देख सकत हस रे अंधरा। तोर आँखी फूटिच गे रे। टूरा कथे, ददा, अतका दिन ले जरूर आँखी हमर फूट गे रिहिस, मगर आज आँखी ह खुल गे हे, आज आँखी जाग गे हे ददा, आज हम सब जाग गे हन। हाँ, तेरे बेईमान कथे, तोला भेजत नइ रहेंव कथा सुने बर। नहीं, नहीं। इच पाक तो नहीं बचत रे। अरे, मैं कथा के बात ला घर में नहीं लानंव, ते दुकान में ले आय रे। मैं घर में नहीं लानंव, ओला उही डाहर के उधर छोड़ के आ जात हंव। आज यही हाल होथे मोर भाई बहन, हम कथा ला उहें के उहें छोड़ देथन। घर में नी लानत हन, तेकर सेती कथा के प्रभाव हमला नइ पड़ पाए हे। हम जहाँ के वही हन। तीरथ गए तीन झन, चित चंचल मन चोर, अउ काटो तो एको नहीं लादे 10 मन और। ये अभी सुने नहीं, ये तामेश्वर जी बतात रहिन सती प्रसंग में। कथा सुने बर दू झन आइन। कोन कोन? एक भगवान शंकर जी, जेन विश्वास के रूप में, अउ दूसरा सती महारानी, जेन श्रद्धा के रूप में। एक झन सुनिस, कोन हा? शंकर जी हा। त तुलसीदास जी का किहिन? राम कथा मुनिबर जी बखानी, अउ सुनी महेश परम सुख मानी। सुनी महेश परम सुख मानी। अगस्त ऋषि राम कथा के वर्णन करिन, है ना? अउ शंकर जी ह सुनिस। शंकर जी सुनिस नहीं का? तब ओला का मिलिस? परम सुख। अरे सुख तो दुनिया में कतको हे मोर भाई बहन, जो नश्वर है। आज सुख है तो कल नहीं रहेगा। ऐसा सुख किस काम का? वो उसका नाम है सुख, जो विषय सुख का, सांसारिक सुख है। लेकिन परम सुख वहाँ मिलता है जहाँ राम कथा होती है। मेरे भाई बहन, आप लोग परम सुख को प्राप्त कीजिए, प्रयास कीजिए कि आपको परम सुख की प्राप्ति हो। और सती को क्या मिला? मोह। सती को मोह हो गया। तो राम कथा दो चीज देती है, राम कथा दो चीज, एक तो परम सुख देती है, परम शांति देती है, परम विश्राम देती है, परमानंद देती है, और दूसरा मोह प्रदान कर देती है। जो नहीं सुनता, आ करके भी टाइम पास के कारण बैठे रहता है, कुछ का कुछ सोचते रहता है, उसको मोह की प्राप्ति हो जाती है। तो मोह से बचो मेरे भाई बहन। मोह सकल व्याधिन कर मूला, तेहि ते उपज होय बहु सूला। ये मोह जितने भी व्याधियां हैं, ये सबकी जननी है, सबकी माँ है, सबकी जड़ है, इसलिए बचने का प्रयास करो और सुनो मन लगा करके, ध्यान लगा करके सुनो मेरे भाई बहन। मैं एक ठन नानकिन भजन गाहूँ, काबर डोकरा कोनो नहीं सुने, तुम सुनत हो तेकर सेती धन्यवाद देत। आजकल डोकरा कोन सुनने वाला है? नहीं? तोर उपजारे लइका नहीं सुने। ए, चुप, चुप, चुप। दबकार देत, तुम सुनत हो तेकर सेती धन्यवाद। मैं उहू दाई के वंदना करे बर जात हूँ, जेकर कोख ले हमन जनम धरे हन, है नी? जेकर कोख ले पैदा ले हन, ओ दाई, दुर्गा दाई नहीं, हमर सग दाई। लिखने वाला बहुत सुंदर भाव लिखे हे। एकर एक एक ठन शब्द ला सुने के प्रयास करहू, निवेदन हे आप मन से। चरण तोर गंगा सागर। हे दाई, हे माँ, तोर चरण ह तो मोर बर गंगा सागर हे दाई, गंगा सागर की तरह कल्याण करने वाली, आनंद देने वाली, शांति प्रदान करने वाली हे माँ, तोर चरण। चरण तोर गंगा सागर, मया तोर अमृत के गागर। चरण तोर गंगा सागर, मया तोर अमृत के गागर, चरण तोर गंगा सा। मया तोर अमृत के गागर। का गुन ला तोर गावंव दाई, का गुन ला तोर, का गुन ला तोर गावंव दाई, का गुन ला तोर गावंव दाई। तोरे मया हमर सुख के बादर, चरण तोर गंगा सागर, मया तोर अमृत के गागर। भूखे पियासे ला सहिके ओ दाई, कौंरा हमर मुँह मा डारे। ओ दाई, कौंरा हमर मुँह मा डारे। भूखे पियासे ला सहिके ओ दाई, कौंरा हमर मुँह मा डारे। ओ दाई, कौंरा हमर मुँह मा। माँ जैसे मया करने वाला मोर भाई बहन दुनिया में कोई नाता नहीं। माँ भले दुख पा जाए, माँ ला भले कष्ट हो जाए, लेकिन अपन लोग लइका ला वो भूख नहीं मरन दे। भले अपन भूख मर जाए। कैसे दाई, मैं सही कहाथों नहीं कि गलत कहाथों? तुंहर आगू में तुंहर लइका भूख में रोवत हे अउ तुमन गोबर गोबर खा डारहू? बिल्कुल नहीं हो सके। भूखे पियासे ला सहिके ओ दाई, कौंरा हमर मुँह मा डारे। ओ दाई, कौंरा हमर मुँह मा डारे। खेलत खावत देखी के हमला, कौंरा हमर मुँह मा डारे। ओ दाई, कौंरा हमर। खेलत खावत देखी के हमला, खेलत खावत देखी के हमला, छाती फूले तोर दू मन आगर, चरण तोर गंगा सागर, मया तोर अमृत के गागर, चरण तोर गंगा सागर, मया तोर अमृत के गागर। काबर जाबो हम राजीव लोचन, जाबो काबर बमलाई। ओ दाई, जाबो काबर बमलाई। काबर जाबो हम राजीव लोचन, जाबो काबर बमलाई। ओ दाई, जाबो काबर बमलाई। तोर अचरा में आए बिराजे, भोरमदेव महामाई। ओ दाई, भोरमदेव महामाई। सब देवन तोर अंग बिराजे, सब देवन, सब देवन तोर अंग बिराजे, नाव धरों मैं काखर काखर। चरण तो गंगा सागर, मया तोर अमृत के गागर। चरण तोर गंगा सागर, मया तोर अमृत के गागर। चरण तोर गंगा सागर, मया तोर अमृत के गागर। चरण तोर गंगा सागर, मया तोर अमृत के गागर। चरण तोर गंगा सागर, मया तोर अमृत के